अस्सलाम वालेकुम डियर कैंडिडेट्स, शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल जी तरफ़ खां तव्हां सां मुखातिब आहियां। डियर कैंडिडेट्स, अॼु पाण 7 दर्जे जे सोशल स्टडी जे पार्ट 2 तरफ़ वधंदासीं। ऐं जीअं त पहिरें पार्ट में असां 30 सवाल पढ़िया हुआ ऐं ॿियो पार्ट असां 31 सवाल खां शुरू कंदासीं, पर 30 सवाल बि मां हिन पार्ट में बि रिपीट कंदी थी हलां। त असांजो सवाल नंबर 30 हुयो त अरबन जे कहिड़े साइंसदान ॿुड़ी ऐं 1 2 3 4 लफ़्ज़ पहिरियों दफ़ो इस्तेमालु कया? इब्न सीना, अल ख्वारिज़मी, अल मअमून या इब्राहिम फज़ली? हुनजो सही जवाबु आहे अल ख्वारिज़मी। इब्राहिम अरबन जो जेको अरब मुल्क अरबस्तान जो साइंसदान हुयो जंहिं पहिरियों दफ़ो 0 ऐं ॿुड़ी जो जेके अदद इस्तेमालु कया पहिरीं उहे रोमन में इस्तेमालु कया वेंदा, जंहिंजे करे हुनखे मैथामेटिक्स जो बानीकार बि सम्झी सघिजे थो। उनखां पोइ सवाल नंबर 31 आहे त कहिड़े मुस्लमान आलिम यूनानी, ईरानी, रूमी, हिंदुस्तानी ऐं चीनी लेखकनि जे मुफ़ीद किताबनि खे अरबीअ में तर्जुमो कयो? नंबर 1 अलिफ़ इब्न सीना, अल ख्वारिज़मी, अल मअमून या इब्राहिम फज़ली? उनजो सही जवाबु आहे अल मअमून। सवाल नंबर 33 आहे त इज़्तिराब औज़ार जंहिंजे वसीले सिज तोड़े सितारनि जी ऊचाई जाचे सघिबी हुई, कंहिं ईजाद कयो हो? सेम ऑप्शन्स आहिनि इब्न सीना, जंहिंखे बुअली सीना बि चइबो आहे, अल ख्वारिज़मी, अल मअमून या इब्राहिम फज़ली? उनजो सही जवाबु आहे इब्राहिम फज़ली। उनखां पोइ आहे सवाल नंबर 33 तिबी दुनिया जो वॾे में वॾो कारनामो किताब कानून फिल तिब कंहिंजो लिखियलु आहे? उहो आहे इब्न सीना जो। इब्न सीना, अल ख्वारिज़मी, अल मअमून या इब्राहिम फज़ली? उनजो सही जवाबु आहे इब्न सीना। ही हुया कुझु मुस्लमान साइंसदाननि जा अज़ीम कारनामा, ऐं उनखां वधीक बि इलाही आहिनि अचीवमेंट्स मुस्लमान साइंसदाननि जूं, पर इन्हनि खे हिते ई शॉर्ट कयूं था। अचूं था सवाल नंबर 34 ऐं आइन जंहिंजो टॉपिक आहे चैप्टर जो आइन छा हूंदो आहे? आइन कंहिं बि रियासत जो बुनियादी ऐं असासी कानून हूंदो आहे। आइन कहिड़नि मुल्कनि वटि हूंदो आहे? ॿेट वारा, ग़ैर आबाद, जमहूरी या ग़ैर जमहूरी? उनजो सही जवाबु आहे जमहूरी। उनखां पोइ आहे आइन केतिरनि क़िस्मनि जो हूंदो आहे? 2 क़िस्मनि जो, लिखियलु आइन ऐं अणलिखियलु आइन। जीअं बर्तानिया जो अणलिखियलु आइन आहे, पंहिंजे मुल्क जो लिखियलु आइन आहे, रिटन में या रिटन खां बग़ैर। ठीकु आहे। उनखां पोइ आहे पाकिस्तान जो मौजूदा आइन कहिड़ो आहे? 1958 वारो, 1985 वारो, 1951 वारो या 1973 वारो? उनजो सही जवाबु आहे 1973 वारो। पाकिस्तान जो मौजूदा आइन 1973 जो आहे। 1973 वारो आइन केतिरनि फ़िक्रनि ते मुश्तमिल आहे? 300, 280, 380 या 290? सही जवाबु आहे 280। उनखां पोइ आहे त 1973 वारे आइन में हींअर ताईं केतिरियूं तरमीमूं थी चुकियूं आहिनि? 22 तरमीमूं, 28 तरमीमूं, 18 तरमीमूं या 32 तरमीमूं? उनजो सही जवाबु आहे 23 तरमीमूं। 1973 वारे आइन में हिन वक़्त ताईं 23 तरमीमूं थी चुकियूं आहिनि। मौजूदा आइन जे मुताबिक़ पाकिस्तान जी दफ़्तरी ॿोली कहिड़ी आहे? अंग्रेज़ी, उर्दू, फ़ारसी या बलोची? उनजो सही जवाबु आहे अंग्रेज़ी। मौजूदा आइन जे मुताबिक़ अंग्रेज़ी असांजी दफ़्तरी या ऑफिशियल लैंग्वेज आहे ऐं उर्दू असांजी नेशनल या क़ौमी लैंग्वेज आहे। उनखां पोइ आहे त सवाल नंबर 41 वफ़ाक़ी कानून साज़ इदारो केतिरनि ऐवाननि ते ॿधलु आहे? 2, 4, 5, 7? उनजो सही जवाबु आहे 2 ऐवाननि ते, सेनेट जो ऐवान ऐं क़ौमी असेंबली जो ऐवान। ॿारनि जे हक़नि जो आलमी मुआहिदो कॾहिं थियो? 1805 में, 1801 में, 1989 में या 1802 में? उनजो सही जवाबु आहे 1989 में, जेको CRC जे नाले सां बि ॼातो वञे थो। इहो जेको चाइल्ड राइट्स जे हवाले सां तक़रीबन मुंहिंजे ख़्याल में 22 बुलेट्स ते 22 नुक़्तनि ते इहो कानून हुयो, जंहिंमें इलाही अहम पॉइंटूं हुयूं ऐं जंहिंमां जेके बेसिक राइट्स आहिनि, एजुकेशन, फूड, हेल्थ ऐं ॿार जो सुठो नालो, इहे बि ॿारनि जे राइट्स में शामिलु आहिनि। अच्छा, उनखां पोइ आहे त पाकिस्तान जो कहिड़ो सूबो आहे जंहिं आइन मुताबिक़ 5 खां 16 वरनि जे ॿारनि लाइ मुफ़्त तालीम ॾियण जो कानून जोड़ियो? ख़ैबर पख्तूनख्वा, बलोचिस्तान, सिंध या पंजाब? उनजो सही जवाबु आहे सिंध। 2013 में सिंध 5 खां 16 सालनि जे ॿार लाइ तालीम मुफ़्त कई हुई, जेको असांजे आइन जो बि फ़िक्रो आहे त 5 खां 16 सालनि जे ॿारनि खे मुफ़्त तालीम रियासत या हुकूमत फ़राहम कंदी, ऐं असांजे आइन जो उहो फ़िक्रो नंबर 25A आहे, जंहिं ते सिंध पहिरियों सूबो हो जंहिं अमल कयो। इट्स ऑल्सो अ ग्रेट ऑनर फॉर आवर सिंध प्रॉन्स।
सिविल सोसाइटी छा आहे? उहा हिकु तंज़ीम आहे जेका मक़ामी बिरादरीअ जे मफ़ादनि खे ज़ोर वठण लाइ क़ाइमु कई वई आहे। दुनिया जो वॾे में वॾो खंड कहिड़ो आहे? अमेरिका, अंटार्कटिका, यूरोप या एशिया? हुनजो सही जवाबु आहे एशिया। एशिया जे ज़मीन जो हुजुम केतिरो आहे या एशिया जे ज़मीन जी इराज़ी केतिरी आहे? उनजो आहे त 13/21/2000, 17/21/200, 17/21/2000 या 17/23/2000। उनजो सही जवाबु आहे 17/21/2000। ठीकु। उनखां पोइ आहे त गोबी सहरा किथे आहे? मंगोलिया जे ॾखण ऐं चीन जे उत्तर में वाक़िअ आहे। अरबी सहरा किथे वाक़िअ आहे? अरबी सहरा ही उनजो कुझु टॉपिक हुयो, जेके कुझु टॉपिक सहरा आहिनि, पोइ रेगिस्तान आहिनि, पोइ तूफ़ान आहिनि, उन हवाले सां ही पहिरीं सहरा जे टॉपिक ते आहियूं। उनखां पोइ आहे त अरबी सहरा किथे आहे? अरबी सहरा ओलह एशिया विच ओभर में वाक़िअ आहे। अज़ीम उनखां पोइ आहे त अज़ीम हिंदुस्तानी सहरा तौरु कहिड़ो सहरा सुञातो वञे थो? अज़ीम हिंदुस्तानी सहरा तौरु कहिड़ो सहरा सुञाणियो वञे थो? हीअ तमामु इंट्रस्टिंग आहे। पर उनखां पहिरीं जेकॾहिं शबाना नवाज़ ऑफिशियल खे सब्सक्राइब न कयो आहे त सब्सक्राइब कंदा, लाइक ज़रूरु कंदा, चैनल खे शेयर कंदा ऐं पंहिंजी कमेंट्स खां ज़रूरु आगाह कंदा। हाणे उहो आहे थर। थर खां असां सभई वाक़िफ़ आहियूं ऐं उहो जेको आहे ॿिनि मुल्कनि में वाक़िअ आहे न, पाकिस्तान में ऐं भारत में। सिंध मां थर जे नाले सां ऐं पंजाब में राजस्थान जे नाले सां मशहूरु आहे। हुनजो केतिरो हिसो भारत में आहे उहो अॻिते हली पढ़ंदासीं। थर जो केतिरो हिसो भारत में वाक़िअ आहे? 2/4, 3/3, 1/3 या 1/2। हुनजो सही जवाबु आहे 2/3, यानी थर जो 2/3 हिसो इंडिया जे पंजाब साइड वाक़िअ आहे ऐं दुनिया जो वाहिद थर आहे रेगिस्तान या सहरा जेको ॿिनि मुल्कनि में वाक़िअ आहे। उनखां पोइ आहे त केराकम सहरा किथे वाक़िअ आहे? पाकिस्तान, कागिस्तान, ताजिकिस्तान, तुर्कमानिस्तान। सही, हुनजो सही जवाबु आहे तुर्कमानिस्तान। उनखां पोइ केराकम जी माना छा आहे? ॻाढ़ी वारी, कारी वारी, अछी वारी या सिर्फ़ु वारी? हुनजो सही जवाबु आहे कारी वारी। केराकम जी माना आहे कारी वारी। एशिया जो खंड केतिरनि पासनि खां समुंड में घेरियल आहे? हिक पासे खां, 4 पासनि खां, 3 पासनि खां या 2 पासनि खां? हुनजो सही जवाबु आहे 3 पासनि खां। एशिया जो खंड 3 पासनि खां समुंड में घेरियल आहे ऐं तव्हां सभिनी खे ख़बर आहे त एशिया जो खंड दुनिया में वॾे में वॾो खंड आहे ऐं गुतियल आबादीअ ते मुश्तमिल आहे। तक़रीबन ज़मीन जो 2/3 जेको टोटल सॼी दुनिया जी इराज़ी आहे हुनजो 2/3 या 3/4 अहिड़े टाइप कुझु आहे, माना मूंखे एग्ज़ैक्ट यादि नथो अचे। उहो हिसो बि एशिया खंड में आहे। ठीकु। उनखां पोइ आहे त दुनिया जे वधि में वधि आबादीअ वारा मुल्क चीन ऐं भारत कहिड़े मुल्क में आहिनि? ठीकु आहे। अमरीका, अफ्रीका, यूरोप या एशिया? हुनजो सही जवाबु आहे एशिया। असां सभिनी खे ख़बर आहे त दुनिया जा वॾे में वॾी आबादी वारा मुल्क भारत ऐं चीन आहिनि, उहे बि एशिया खंड में आहिनि। इन जे करे पॉपुलेशन में बि उहो वधीक आहे ऐं एराज़ी में बि उहो वधीक आहे। ठीकु आहे। उनखां पोइ आहे दुनिया जे ॿियनि सकाफ़तनि खे सम्झण वारे इल्म खे कहिड़े नाले सां सुञातो वञे थो? बैनल सकाफ़ती सम्झ। उनखां पोइ आहे समात्रा ॿेट किथे वाक़िअ आहे? इंडोनेशिया दुनिया जो 6हों नंबर वॾो ॿेट आहे। अच्छा, हिते ऑप्शन असां कुझु ॾेई सघूं पिया, मलेशिया, इंडोनेशिया, तुर्की, चीन वग़ैरह, पर बसि हाणे तव्हां काफ़ी पढ़िया आहियो, अंडरस्टैंड करे विया हूंदव, इन लाइ मां इन्हनि खे ऑप्शन न ॾिना आहिनि। पर जेको समात्रा ॿेट आहे उहो दुनिया जो 6हों नंबर वॾो ॿेट आहे, उहो इंडोनेशिया में वाक़िअ आहे। उनखां पोइ आहे त बर्नियो ॿेट किथे वाक़िअ आहे? उहो मलेशिया में वाक़िअ आहे ऐं उहो दुनिया जो 3हों नंबर वॾो ॿेट आहे। उनखां पोइ वरी आहे त बांग्लादेश जो केतिरो हिसो वॾे में वॾी ॿोॾि जे मैदान कठार, जंहिंखे डेल्टा बि चइबो आहे, हिते मौजूदु आहे? 80% बांग्लादेश मतिलबु हर वक़्तु ॿोॾि जे उन में रहंदो आहे, ज़िमरे में। उनखां पोइ आहे बांग्लादेश जो केतिरो हिसो वॾी ॿोॾि जे मैदान कठार डेल्टा ते मौजूदु आहे? 80%। अच्छा, ही सॉरी सेम सुवाल थियो आहे मुंहिंजे ख़्याल में। 80% आहे ऐं सामुंडी तूफ़ान तरफ़ां लगातार बांग्लादेश, जेके सामुंडी तूफ़ान आहिनि उहे लगातार बांग्लादेश सां टकराईंदा रहनि था। ठीकु आहे। इहे कुझु सुवाल हुया 7 दर्जे जे समाजी अभ्यास जे मां पार्ट 2 में, ऐं पहिरियों पार्ट पाण कल्ह क्लास अपलोड थी चुको आहे। हीअ अॼु ॿियो क्लास आहे। इनशाला ताला 3 क्लास बि थींदो। उनखां पोइ ॾिसूं था त समाजी अभ्यास जो 6 क्लास तरफ़ अचूं था या 8 तरफ़, ऐं सिंधी जो बि 8 क्लास रहियल आहे। शबाना नवाज़ ऑफिशियल सां जुड़ियल रहंदा ऐं चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा। क्लास जे बारे में पंहिंजी क़ीमती राय ज़रूरु ॾींदा ऐं पंहिंजो ख़्यालु रखंदा। विश यू ऑल द बेस्ट। स्टे ब्लेस्ड।